विद्या वैभवे स्मृता, अध्यात्म विद्येचा परमात्मा म्हणजे बोलावे. नमो शारदा वेदजननी, सकळ सिद्धी तयाचे नी, मानस प्रस्तावले मनने स्थिती रूपे. आता नमो सद्गुरु जो पराचाई परो, तयाचे ने ज्ञान विचारो कळू लागे. सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गणपती गजानन महाराज की जय। आद्र अनुसया माता की जय। आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्ता महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गामे ग्रामवासी, नाईक कारभारी, आयोजक, अतिथी, पामण। पामण। जिव्हाळे के साथ आज उपस्थित वेगे जेर धन्यवाद मानू छू। वा वा। कब का बिछड़ा, कब मिले, कब मिलावे राम। राम। काई गॅरंटी छे मनक्यार? छेनी, छेनी रा। तरी एक जिव्हाळे के नात तमेन आमदार, खासदार, हा वा। येती मोटो पद देर बाद में, बराबर, महाराज नातेती बोला नाके सेर धन्यवाद मानू छू। हा, हा, हा। अबे ताणी हमार अभय महाराज। आछो बोलो। सुंदर असो कार्यक्रम कीधो जे धन्यवाद मानू छू। हा, हा। अन जिव्हाळा के साथ, हा, आपण केरी घर, आपणे घर कोई पामणो आवगो अनिल। आवगो। ए गामेर सन्मान देखो मा। आवनी सन्मान छनी। आते आते 50-50 लोक माती राम राम किदे। राम राम करच। ओमाई धापगो अनिल मा। हा, हा, बाटीच खादो कोनी महाराज, ओमाई धापगो। कत खादो बाटी? हा, खादोच कोनी करन किरो छू नी। सन्मान सेती मोटी स्टेट छ अनिल। अच्छा, अच्छा। मर्यादे आवडी किंमत छेनी। देशेम छेनी। बरोबर छे? हा बा। वातेती वात तो रातभर चालेवाळ छे। चालच, चालच। दुनियार माई सेती मोटी स्टेट वे तो मर्यादो छे। बराबर मर्यादो छे। ये गामे माई। हा बा। दी चार खेडार लोक आवगे। आवगे, आवगे। मर्यादो देखन। हावनी, हावनी। कत्ताई सेवा भायान वंदन करू छू। हा बा। लगे कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। बडे बडे देखो सरदार भाया री। बडे बडे देखो, हा। ए, देख लीधो साधु हजार भाया रे। बडे बडे देखो रे सरदार। हाय। मा देख लीधो साधु। हजार भाया री केरी आई कोनी सार रे। बडे बडे देखो। सरदार भाया री केरी आई कोनी सार रे। अनिल। हा बा। जेर भरोसे अब देश फररो छी। बरोबर। जेर भरोसे अब देश फरेर बाद में। हा बरं। जेर भरोसे आईस खारो छी। हा बा, हा बा, हा बा। ई केर कृपा छे? सेवालाल महाराजेर कृपा छे। वो साधुर कृपा छे। बराबर। वो साधु आप डबल मळेनी। मळेनी, मळेनी। आणि मळेवाळो छेनी रा। खेलो कोनी, धुजो कोनी, काढो कोनी सुंगा। वा, वा, वा। परमात्मेर भक्ती कीधो वरे माई गुंगा। वा, वा, वा। अबे ताणी जय जय। मा देख लीधो। कारण हमारे चालू विषय बाबू सिंग महाराज। महाराज। रेवाळो साकरविरा। हा। एदु सामुती 21 रुपया बहुमान मळे जेर बद्दल। धन्यवाद, धन्यवाद। खेलो कोनी, धुजो कोनी, काढो कोनी सुंग। वा, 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 वा। परमात्मार भक्ती कीधो वरे माई गुंग। वा रे भाई वा। अबे ताणी जय जय। हा, देख लीधो साधु। ए आदिल। हा वा। येच गामेर लोक। हा। येच देशेर लोक कोनी। हा। तमेन वाटच आबेर लोक नालायक छे बा। हा। वही काळेम लोक नालायक रे। वही काळेम नालायक रे। हा। ये बा। सोयार भाई, काळेर लोक काई आश्चर्य करच केले काय? हा। हमार काळेर वात छू। तू कथा नाही घेतो ना? म्हणजे एकट अवजल मु काई? हानू कोनी केरो म? तार वय कतरीक छे बा? मारा 48 ढेर। हा। वो जनाई रुने रे मा। जनाई रस? वो नंतर मरगो, पण आधी जबल को। बाप रे। विजबा। लोक कसे रे? हाव नी। जय सेवा भाया कछ। बराबर। केरी मारो कोनी, धुजो कोनी। हा, हा। केरी काई कोनी कीधो। कोनी कीधो, आछो। तरी लोक तयारी कसे कीधे? कसो? पिंडारार फौज आई, आई लुटे सारू। ए बाबा। हरी गंगा माई हुबा रेगो जगदारू। ए बाबा, बाबा। लगा देगो रे परली। ए बाबा, रे गेले आए गो रे सोरारा। मा देख लीधो। ए, पिंडारार फौज आई, आई लुटे सारू। हरी गंगा माई हुबा रेगो जगदारू। लगा लेगो रे परली। सुद्धा लुटेन आव गेलो। हाव, हाव, हाव। आचे लोक रे। आचे कोनी रे। ई तो केनी। हाव नी। केरी खराब किदोच कोनी। कोनी किदो। अन वोन सुद्धा लोक लुटेन आव। हाव रे, हाव रे। बेन ऊ जाय। जाय दा। इको देना को? इको दमत। अनिल। हाव। आब नरसिंग वडत्यार काई करना को तू? काईच कोनी किदो तो। हा कोनी काई? काईच कोनी किदो नी। पिंडारा तो दुसरो समाज छ। बराबर। पण आपणो समाजेर गोरमाटी रे नी। हाव नी, हाव नी। नरसिंग वडत्या। हावा। काई किदो आने? काई किदो? नरसिंग वडत्या घणो जादूखोरी। बणाताणी लेगो वत नरेर नारी। जागे पर किदो र ठंडो काळ भाया रे। मा देख लीधो। नरसिंग वडत्या घणो जादूखोरी। वा, वा, वा। बणाताणी लेगो वत नरेर नारी। वा रे भाई वा। साधु ठीक र करन ठीक छ। आचो साधु र। नी तो शेठ ढोर लुटला वाळा। हा। कोनी काई? हाव नी, हाव नी। पण वो काई किदो? काई किदो? जागे पर किदो। थंडोगार भायारी घेनी आई कोनी सारा। वच रोए लागो धारोधार भायारी घेनी आई कोनी सारा। करन अनिल। हाव। आजेरो कार्यक्रम। आचो छ। निभायची आभा। निभावच, निभावच। हा, हा। वो निभावच, पण तमार निभावच काई देखी जो। हा? निभावच, निभावच। हा, अतरा दूरती लोक आयच। आयच, आयच। हा। कसे ना आयच अतरा दूरती? सुंदर असो भजन बोलो महाराज। हा। आचो भजन बोलो महाराज। तोन हाक मारू सगुणा मावेलिया, गजा राख मेरी माया। बरोबर। हा, हा, हा। बढ़िया बोलो। टाइम आय तो कोई केन धोकचा नी। धोकणो लागच नी। हाव नी, हाव नी। टाइम आय। कोई केनी बोलावणो लागच। हा। ताती मारा ऑर्डर तो कमी मिठो ताक बोलू नी ताती। पण ध्यान रखा। हा बा। अनिल। हाव। तार घरे छोरी जर केरी कामेन गी। हा, जावच नी। प्रश्न निर्माण वेरो। हाव, हाव। तार घरे छोरी केरी कामेन गी। गी। अन आंग्यावाळो नायक जर पूछो। पूछच नी। ए बाई। ए बाई। ई छोरी केर घरे बा? केर घरे बा? असे कोई भी नाम विचारच नी। कोण? उ छोरी छातीन हात लगान कच। काई कच? मामा। मामा। म अनिल महाराज घरेर बाई छू। बराबर। खरं वात छ, कच नी। छातीन लगान हात कच नी। कच, कच, कच। डेरिंग दी कच। कच। करन म पूछरो छू। पूछरो छू। वो दन हमार भेट वेगी। केर केर? जगदंबार अन मार। वेगी, हा, हा। हा। वेगी भेट। मग एकली किम डगरी हिंडी तू? बराबर। पच? मार घरेर बाई मार सोबत र। हा। उ एकली मळी मन। हा। पूछो अन मग। काई को? कत जारी छी मग? कच काई की? मुंबई जाना उचकला। बाप रे। काई काम रच नी? हा, रच, रच। हा, हा। हा। पण मग विचार कीधो, एकली बायको काई फररीच बाई? हाव नी, हाव नी। हा? हाव नी। तरी पूछो न मग। काई पूछो? जगदंबे। भवानी। ए भवानी। भवानी। जगदंबे। भवानी। तोन काई वाटच? मन कुंवार वाटच। काय? कुंवार। हा। कुंवारच केवण लागेन काय? काय? मालम छे तो बी लाज छे। आपण मनक्या छे तो काय, मनक्यावाळा बाई कच काय? अरे वेंडो जर कुंवार छे। हा। हेलो, देख रे। Hello, hello. तार देख रे बशा। हेलो। अनिल। हा वा। काई बदल बोलरो छू? काई बदल? आपणे टांडेम छोरी छ। छ। छ नी? पण छोरी डोरला नाक मेली छ का? हा, हा, डोरला छे येंदून। पण तू को काई करीस कुंवार छ का? आंधी खप करायचा आबा मन वशिया दोई। पण आंधी कतराक दन चाले देवा छो तर? हानू हानू चलायचा आंधी। करन? हा बरं। जगदंबे। ए वायावाळा छी का कुंवार छिया। भवानी। ए वायावाळा छी का कुंवार छिया। ये बेटी जको बाई डेरिंग ती छातीन हात लगान कछ। कछ, कछ, जे जे आमच्या घरेर बाई छू। जे जे मालकेर नाम लछवो। हा? हा बरं। डेरिंग ती कछ। कछ। हम केरे जगेरी जननी। ए वा, वा, वा। तार धणी रो नाम केदनी। वर आणि। आओ, तोन केरी जगेरी जननी। तार धणीरो नाम घे धनी। आणि ए भवानी, ए। करण केरो जानील। काई छा? काई काई वात केर छन, काई काई समज ले। समज लेर छा। बगर माटीर तो डोरला घाल सके नी। घाले नी, घाले नी। तू काई केरी? आपणे ताने काई छे? हा, हा। चंद्रसिंग राठोड सरपंच साहेब, रेवाळ वरखेड, ये सरपंच साहेब सामती मारी जिलगिरीन 501 रुपया बहुमान दिनो, जेर बदल धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। भाऊ, कोण जिते असं? बोल नी रे मुंडे माईती। अरे बोलू नी मग, तू काई धक्को मारो छी? कसुर? हा, बोलू छु मार मग मनेती। अरे। तार मनेती बोल रो दादी। हा, बोलियो मग। कोण जाती अशी बात? राठोड छु, राठोड। राठोड जी का? हा। अरे, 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 देख रे, देख रे, देख रे। हा, हा। गाम देख रे, देख रे। आज जमीन कसो सो? गाम आचो जमीन वसिया। मालम। काय? मालम छ। आयो तो काय तू आत का? हा, तदी तीन वेगी छ। हा? हा। झडपे काय? हा, आज माली झडपे, आधो घंटा झडपे। देख रे, देख रे, देख रे। देख रे बसिया। तू तार पगेत खाईस, पण हमार नंबर लगाईस रे। बराबर सर। हा, जसो ये वसो देखे आप। हा? अनिल। हा बा। जाय दो, काहीतरी प्रॉब्लेम एम छु, अडचण एम छे। काही अडचण छे? काही अडचण? काट खाना जाय बडा तू हवाल। अरे तू मारो धक्को वसो गोडेन लागो नी मना आता। वा। कमाले की बा। ए अनिल, वसो काई छे? हा? गोडे मोडेर काई छे? हा। दोपेर फोन आयो तो मन। घरती? वशा घरती? हा। काई केरे ते? भिया कला कतराक दन छो भजनेन? तू काई को? मको 2-3 दिन छा। बराबर। 4-5 दन रोकला पण मन छोड जो मत का। हा? म्हणजे काई वात? हा, तारी आप काई बारीक चुरी वात घरगुती केर वे नी। काई वेगो तो? काले दी चापट मार दिनी कच ना। होती रिस्क। बाई? बाई मारी? बाई मारी है काई रे? काई भुसाडी खपकावत बडा तो। पण मारे दिन काई? एखादा मन क्या? अन काई रे? कारण हा रे। जगदंबे भवानी। ए माते माई कुकु भर मेली। अरे पीळो लुगडा पेर मेली। बोल, बोल। पेर छनी ए। ए भवानी। हानच कुकु भरच काय? हानच। बगर माटीर कुकु भरच काय राठोड? भरे नी। वो मना काई मालम रे, वो महाराजांनी करी तू। महाराजांनी कोनी केरो, सहज विषय लेरो छु। तो नी विचारतो काई वेगो? मग काई, मग आत्रा भजने आचू काई मग? झिल करी छू। हरो पीळो लुगडा पेर मेली। हा, हा। काय हासीची बडा तू। माते माई कुकु भर मेली। अरे वा। केर छनी ए। वेगी वेगी वागे पसवार। बेटी वेरी वागे पसवार। कतराक लची अवतार। रुढी आणि ए भवानी। कारण अनिल। हा। आजी महाराज को। को। 3 रुपया कमी छ कला। बराबर। 3 रुपया कमी छ। विये बा। कोनी? हा। 3 रुपया कमी छ को। 3 रुपया कमी छ। काई काई कमी छ? पेलो रुपया कच। हा। आपण डिलिव्हरी वेनी काय? बराबर। जना वो 1 रुपया नाकच कच। नाक दिने। हा। एक नाक दिने। हा। मग 4-5 दन रिदो यवतमाळ। तू रिदो? कत? सरकार दवाखान्यात। बराबर। हा, बराबर। काही धंदा चाव बंद करो असो। हाल नी। मन काही वाटो। हा। अब एक दरियार कमीत कमी 220 छचार होय। आरामेती। तो 220 रुपया, 220 रुपया करतो 7-8 दिन मग लेवच भाई। हा। 8 आना लाभे कोनी मन। हा? बराबर, खरं वात। हा। हा। अब शे सरकारी वे लागले। हा नी, हा। काय? गरज छेनी अब। 1 रुपया कॅन्सल वेगो। कॅन्सल वेगो। दुसरो रुपया कडेन बांधे गज वेतडून। हा। हमारा ते 4-5 हजार तांडरी काळ ग्यानी। हा। वंदूर रुपया लेले, लाल लाल फररोच, म्हणजे रुपया बांधू रे, बांधू करता। हा। मुंबई धास गे, काई करू रे। जगदंबे भवानी। खरं? हा, बरं। हा, दुकान बंद वेगी। बंद वेगी। हा। बराबर। अब ऊ दुकान छी। आंगेर काळ र ऊ। हा। आबेर काळ चलो गो। चलो गो, चलो गो। हा। हा। भजन पूजन कशासाठी? 3 घंटा करमणूक होण्यासाठी। आत्राच रेगोच। आत्राच साहेब। माणुसकीसाठी छेज नी। छेनी, माणुसकी चली गी। मग महाराज भजन बोलरो छु। हा। लार मग हुंडा बळी भजन बोलो। बोलो, बोलो। हुंडा मत लो भा। हा। पण ज्यादा ले रे लोक। कमी कोनी कर रे। गरीबेर छोरी रच बा, हुंडा लो मत। हा। दारू पियो मत भा। हा। व्यसन मुक्ती बोलो मत। बराबर। जत्रा हम बोलरे जावो ओतरी भट्टी वाढ रही छे। हा? कमी कोनी वेरी। हा, हा। हावनी, हावनी। हावनी, हावनी। खरं मग केनी काई कुणी। हा, के रही छे नी। मार मासा 4 एकर जमीन वेच नाको। के माई? पिये पिये। दारू पिये पिये। छोड़ोच कोनी। छोड़ोच कोनी। छोड़ोच कोनी। पच छोड़ो। पच कना? पगार चालू व्हायचे ना। पगार म्हणजे काय? अबे, छे चार थेपडे ना। बराबर। खरं मग केनी काई कुणी। हाव रा, हाव रा। जत्रा केरे जावो ओतरा पिरे। ज्यादा पिरेच, पण कम करे कोनी। हा, मग महाराज म्हणजे दी वात केवळो। हा। तरी वदन मार छोरान देखेन आये ते। आये ते। हा। हा। मन केन चाय नी के? हाव नी। तम काई दस्ती दियो मन ठीक छे बा। हा। हानुच केन जे दियो ठीक छे बा। हा। हा। मग छोरा नाम पर 3.5 एकर छे बा। हा। इरिगेशन छे। बराबर। हा। हा। 3 लाख ताई छे मग आपण बजेट। हा। हाव नी। ये बात वेरी छे। हा वा। कारण डर लागे लागो भजन बोले। बराबर छे। काई वेजाय, कसो वेजाय। हा, हा। शरमेती शरम मरा जाय रे। काई वेजाय कसो जाय बराबर छे। शरमेती शरम कत मरी, कुकरन मरी, हमेन वात कळी कोनी। तोन कळी काई? मन कळगी। तोन कळगी? महाभारत वाळो छे। हा। रामायण वाळो छे। आंधी शाट छे। कोनी, कोनी। हा। खर वात छे भा। बराबर। शरमेती शरम कत मरच। कत मरी, कुकरन मरी। हमेन कळी कोनी करन विचाररो छु। अरे वेंडो, ये संडास निकळेन दनच कतराक होयच? 10-15 साल। 20 साल पकड। हा। 100-100 सालेर लोक। हाव नी, छे नी। वंदून आबई सवय छे संडासेम बेसे। हा, हा। वो जाय खारीमच। खारीमच। लकडी टेके पण खारीम जाय। खारीमच जाय। आते डोकरा मुंबई छोरी वळा नाको। वळा नाको। हा। छोरी कर तो पामण कोण जाई नी। वा, वा, जावच नी। पण नात्या पोते सारू शेप, अंगूर, केळा होय न होय शे लेगो। लेगो, लेगो। थैला भरन लेगो। लेगो। जमाई ससरो खुश वेगे। वेगे। बाप रे, मार समधी आयस करता। आ हा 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 हा। आधो किलो। हा। बोटी लिया। लिया। 90 सहित व्यवस्था कीधो। कीधो नी, हाव नी। डोकरा। हा। बाटी माटी खालदो डोकरा। खालदो। सुपर स्टाईलेरो घर। आवा, हावा। वोम सवार दिनो। सवार दिनो। पण डोकरान काई मालम वत खारी चक छेनी जको। वत कशेर खारी राव साहेब मुंबईना। मुंबई पहिलो टाइम। हाव नी। 4 वाजता उठो। आ हा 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 हा। डबा भरलो निकळ जाऊ। निकळो बाबा रे बा। हा। हा। 12 न जावा। जावा। दी पोलीस फररे। हा। रोडे पच। पिर पिर शिटी बजारे। पिर पिर शिटी बजा। हा। डोकरा गरकोच घरेम डिग्या। हाव नी। बापरे, पोलीस सकता गो बारा। हा, कती कती जमाना की उगला तो वलटोच भेजा। हाव नी, हाव नी। आणि यांची सवय घरे मांगे। बराबर। घर स्टाईलेरो। हाव नी। फरे फरे मा आधो घंटा वेगो। आ हा हा हा। माई जावन 12। 12 आवा। जवान मनक्या रोक राख कर लिए। बराबर। हाव नी। बुढे मनक्यान जमच। बुढ्यान पाहिजे मिळालच। हा। जवान ना कोण? जवान ना को? केम? पनीम जमाय नी। बराबर। बराबर। पनीम जमाना। जमाना। पण साळो अभियान फेक कत कला। हाव नी। घरे मेलो तो सवा समधी सगळा शेन। हाव नी, हाव नी। मन काहीच की बा। हा। हा। अन परबाती कला फेक दिऊ। हा। परबाती? फेक दिऊ बा। फेक दिऊ। हा। पण भगवान करताय ओतराम लाईन चली। आ हा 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 हा। ओतराम लाईन चलेगी। सीलिंग फॅन वेतो। ऊपर। हा। फॅनेम अटका ना। अटका नाको। आ हा हा हा। दन निकळे फेक दी। हाव नी। ई बोलगो नी। हा। हा। आडो न पड। आडो न पड। अन आई लाईन। आई लाईन। फरो पंखा। फरो पंखा। घर धोळो। धोळो। आसो कलर मारो। हा? हा। बराबर। हा। हाव नी रे, भुरो कलर मारो। भुरो कलर मारो। मारो। डोकरा वडा न सोगो। हाव नी। मरगो कला। आपत सभा कला। हा। हा। जमाई 6 वाजता आयो। आयो। वंदू घर डोकरा कला 4 वाजता उठत, आपणे घर का 6 वाजे ताई सोरो। काई वेगो भा कला? घरे पगज मेलो। मेलो। नाक आये तच घरे। कशेन आये तर नाक? अरे बा, हांगो हांगो गंजारो भा कला। हा। हेट देख। हेट काई छेनी। हेट छेज नी। हाव नी। जानो रे। बराबर। हा। अचानक एम देख लिदो। देख लिदो। जायज कला डोकरा गलती वेगी। वेगी सा। बलाय दी 3000 लाख जा। हावनी, हावनी। हा। भंगीन बलान ला। बलाय भंगीन। बाबू चाल रे संडास साफ करा। बराबर। कुंडा यान हेट ढूंढो। हावनी। हेट छेज नी। छेज नी। हा। काका कुठं आहे म्हणे? हा, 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 हा। हे आहे म्हणे। ऊपर देख कला। कुंडा माते भात देनी हेटच बेसगो। बेसगो। काका लई संडास साफ केले म्हणे। भक्कम संडास साफ किदो कला। हा। तू 2000 देत आहे। याच्यात काही शंका नाही कला। त्याच्यात काही शंका नाही। मी 4000 देतो। नगदी देतो कला। हे हागला कसा काय ते सांग। बापरे कला। खरं? हाव रे। तेरी कळे रे। आओ, ज्ञान कळे रे। तेरी कळे रे। भक्कम ज्ञान वाच दिले हा। भक्कम ज्ञान देखे हा। वो दन तो मन तीन दन तावा। म्हणजे का? ज्ञान वाचो मग। हा। ज्ञान वाचो। हा। तीन दन तावा, सलाईन लगा, जरा ठीक वाटो। काई ज्ञान वाचो तू असो? अरे मन भारती बाई रा। हा। रंगेर, रंगेर ज्ञान सांगेल। हा। हॅलो। हा। मन भारती बाई रा। हा वा। भारती बाई की महाराज। काई कच? सूर्यदेवेन दी छोरा हुए कला। बराबर। दी। हा। सूर्यदेवेन। दी छोरा हुए। हा। मग केला ठीक वेगे बा। वेगे विये बा। पेलो छोरा आचोच नी। हावनी, हावनी। हा। तो दोय जणा लढाई वेग केलागो। लढाई वेग केला, बराबर। सूर्यदेवेन वर घरेर बाई। हा। तो सूर्यदेव ऋषी गोच केलागो, कुणसे गामेन गोचो कोण, फतू महाराज किये केला। बराबर। सन को ताव आय। हावनी। जागे पच। आ हा हा हा। गोळी छी, डॉक्टर छी। काई छी? पच? ताव आय के। हा, केती ताव आय? हा, तारी तो छज्या। हा? ताव जायेर वात छनी। हावनी, हावनी। का ताव आय? का आयो? आर वेंडे छो काई? काई वात छ? अबे उ पाचवे महिनाम जर वत तपो। हा। आता मुताव। हेट मुतावस। कमी तपे नी। हावनी, हावनी। बराबर? हा। अन दी छोरा जणा होत नाही, बाई कमी तपी वे। बराबर। केनी कळे नी। केनी कळे नी। ए, करतानी करो तो होशियारी। ओ गोर नाये कारभारी। आ, मळे नी। केनी कळे नी। अनिल, आओ। राम सीतार वनवास वाच वाचन वेंडे वेगे हा। पागल वेगे हा। कोनी काई? रामेर सीतार वनवास। खर वात छ काई? खर वात। वनवास को काई? म्हणजे अबे काई वेंडे छो काई? काई? जोडपार जोडपार जंगलेम चलगे म्हणजे वनवास होच काई? आप काई साटा काटेन जोडपार जारो कोनी? जारोज बराबर। तोन कळे नी। खरो कळे नी। आ, मत करो कने हुशियारी। ओ गोर नाये कारभारी। तोन कळे नी। केनी कळे नी। नाम कर, विनोद। भुलगो। अखिल चव्हाण राजन खेड। राजन खेड। चालू विषय पर 51 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। ओसो हमार धर्मा भाऊ। हा। रेवाळो। चेलका। चेलका, चेलका। तेंदु समती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा। वनवास के जाऊं छु। वनवास। वनवास के जाऊं छु। बराबर। राम सीतार वनवास करणा धोळे से वेगे हम। वेगे, वेगे। तार वय किती? 36 वर्षेर वय छ। कोण छे चार? छनी, एक छोरा, एक छोरी। बरोबर। हा। छनी? हा, छ। आशेम तारे ऍक्सिडेंट होतो तो? कवडा काळा सोमवार बैलार। अभी शिष्टापेक्षा कमी वनवास होतो बाई। मोटो वनवास होच। 2500 छ। हा बा। आणि जवानपणे माटी मरगो। बराबर। वन दुसरो घरवास करता येईल। करता येईनी। दुसरो? घरवास करताय नी। पण येती मोठो वनवास छेनी। छेनी, छेनी। ही वनवास कोनी बोले हम। कोनी बोले हम। हम वनवास बोले राम सीतार। हम लोकूर बोलू किदे। हमार प्यान फाटरो छ। हा वा। अन लोकून इस्त्री करा करन केरे छा। बराबर। कन? हा बरा। तेरी खळेरी। खरो खळेरी। बडे बडे गोविंद माना। भुलानाको हमेन ज्ञाना। फेर मळेनी। फेर खळेनी। काई बात छ? एक कोरी रे। हा। हा, किंमत देख केरो। हा, वेगो कदा आपण टाइम। हा। हा। एक कोरी रे। र। 10-12 वर्षेती हमारा केळाच वेच। बराबर। रोज। केळाच वेच। 4-5 डझन लावून दंडूप जाव। हा वा। ओन एक दन को मा। काई को? म्हणलं, आजी। आजी। दिवसभर एवढीशा केळ्या विकतं म्हणलं। हा। मग काय करू म्हणे? बराबर। कोणी घेतच नाही। हा। म्हणलं, अर्ध्या घंट्यात तू एक केळे विकतो। कसं काय? अकली तर म्हणलं। काय अकल चालवतो? केनाको आहे, काय अकल केर जको। केनाको। आध्या घंटा 10 डझन केळा वेची। कुकरन काही विकीची बाबू? बरं काही? काय की? केळे घ्या, केळे। केळं घ्या, केळं। काशीचे केळं। बराबर। केळं घ्या, केळं। काशीचे केळं। लोकून वाटो आणि यवतमाळ नेहमी खावचा भा। खावचा हा। बुडली आज काशीती लाईस के लागो। बराबर। भिडे लोक। Dozen, dozen. हा। 10-15 मिनिटे में खतम। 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 कसं काय आजी? एक नंबर। हो, हो। हा। पण तांडेमाई लोक हुशार। रणरचनी बारवा। आजी? आजी? तुला काय पुरलं म्हणे? हाव नी। एवढ्या केळा घ्यायला तू काशीला गेली म्हणे? कशाने गिकला तू आता केळा सारू? पण कोणी खर बात की। काय की? काशी माशीला कुठे नाही गेली म्हणे मी। हा। आर्णीचेच आहे म्हणे। हा। पण मा नाव काशी आहे म्हणे। बराबर। हाव नी। काशीचे केळं। हा वा। खरंच ये पुरीसरे मग खूप आमेलो छु। हा वा। आणि काशीर नामेती केळा वगजारे छ। बराबर। हा, हा। हाव नी रे। हा। हा? काय? हा, हा। हा। छगन भाऊ राठोड, छगन भाऊ राठोड चेलका। हा। एनो सामती 51 रुपया। मुरलीधर भाऊ नाईक, मुरलीधर भाऊ नाईक चेलका। हा। एनो सामती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वेळ वेगी। हा। आजी महाराज बोलेवा छ। बराबर। भगवान तोन आलो। हा, हा। लागे रे बा। शेरगंडा ना। ए, भगवान गुरु रो लाला। अरे भाई वा। भलाऊ रे बाबा।